का विधवा होना गुनाह हे? विधवा हे करके आंख बंद करके रेंगथे, कहीं धंधा म जाना हे तो निकलथो तो दरवाजा बंद करथे, पर्दा बंद करथे, त का गुनाह हे? विधवा होना गुनाह हे संसार में? का मैं एक हों जो विधवा हों? लीपत रहे हाँ चूना में, थोड़ा से ओकर दुआरी में छटक गे, त ओ ह ना गाली दे बर लगिस हे। त हमन बोले हन, "हो गे दीदी गलती, थोड़ा से छिटक गे।" फिर भी वो ह एकदम गाली दे लग गे। फिर हमर लइका ह बोलिस हे बे कि "हो गे आंटी, गलती हो गे, छटक गे।" तो ओखर लइका, ओखर आदमी सब झन एकदम गाली दे बर लग गे। बाल पकड़ के अउ मोला मार के गिरा दिस नीचे, घिल्ला गे। जेन आप ला मारिस तेन आदमी हरे? हाँ, आदमी हरे। अच्छा। वो औरत के आदमी हरे। हाँ, हाँ। फिर लइका मन ह मोर माँ ला मारे हस करके दौड़िस, पर लइका मन कुछु नहीं करे। वो मन तो पूरा तीन चार झन रहिस हे। हाँ। मोर लइका मन पढ़े लिखे शिक्षित हरे दीदी, ये सब ला समझाथे मोर लइका मन ह। हाँ। हाँ, वो ह, फिर भी वो आदमी जात मन ह, अब हमन ह ये सब ला मामला ला रफा दफा करके हमन घर अंदर घुस गेन। हमन ला पता नहीं रहिस हे, काबर कि हमन ये कानून कायदा ये सब ला थाना कचेरी नहीं जानन। फिर भी ना ओ मन ह तीनों कोई सोचिस हे कि ये मन तीन झन हे, तो लइका एक औरत आदमी तो नहीं आगे पीछे, तो ओ मन ह तीनों कोई ना रिपोर्ट करे बर आगे, हमन ला पता च नहीं रहिस हे। मोहल्ला में पता चलिस कि ओमन तीनों रिपोर्ट करे ल चले गे हे। तब हमन आए हन दीदी, फिर ली ले हाथ उठा भी लिस अउ रिपोर्ट करे लागे, काबर कि ओमन सोचे नहीं रहिस हे कि ये तो क्रांति सेना में जुड़े नहीं हे, अकेला हे, लेडीज हे, दू झन लइका हे, लइका मन तो सीधा साधा ये सब ला जाने ही नहीं। तो बस यही ये करे बर रहिस हे, फिर हमन ला पता चलिस, यहाँ आए हन दीदी। फिर यहाँ रिपोर्ट में लिखा दिस कि ओकर दोनों लइका ह डंडा से हमन ला मारिस हे, लोहा के डंडा से, अउ मुड़ में मोर फूल गे करके भी रिपोर्ट में वो लिखा हे। अउ नाइटी ला देखात हे चिरे करके, नाइटी ला देख, नाइटी मोर से चिरइस हे, अउ मोर ब्लाउज ला भी चिरे हे वो ह। हाँ, मोर ब्लाउज ला तो दोनों एक दूसरे, फिर लइका मन बीच में कहाँ आथे, तो लइका मन के लिखा दिस हमला फंसाए बर, काबर कि वो सोचे नहीं रहिस हे कि वो अपन फंसने वाला हे तेन ला। हाँ, फिर हमेशा देखे हों कि सच के ही जीत होथे, बुराई के नहीं होय, चाहे देर से ही सही, पर हमर ही जीत होइस हे दीदी। जेन आपके ऊपर हाथ उठाइस हे, तेन आदमी के का नाम हे? वो आदमी के नाम हेबे सुरेश गुप्ता। अच्छा। हाँ। गिरफ्तार करिस पुलिस ह? रखे रहिस दीदी। आज देखे हों ना, तो आज मैं एकदम, माने छत्तीसगढ़ में ही रहि के आज मैं एकदम गर्व हसे हूँ कि आज मैं अकेले रहि के, अकेले नहीं हूँ, आज मोर बहुत पूरा सब साथ हे छत्तीसगढ़ के लोग। छत्तीसगढ़िया समाज एक होवत जात हे, आप देख सकत हव। अउ जेन बाहिर ले आए हे, मन करत हे, ओमन ला भी बोलना चाहत हव, बाहिर ले आए हव, खावत कमावत हव, तेकर से हमन ला कोई तकलीफ नहीं है। जतका भी बाहिर राज्य ले आए हव, सुंदर खावव कमावव, कोई तकलीफ नहीं है। लेकिन अत्याचार करहू, कोनो हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी ला तकलीफ दुहू, तब फिर हमन नहीं छोड़न।